रस्ते पे रस्ता अखियां देखे बिछड़े मीतों का। सारी सारी रात जगाए, सारी सारी रात जगाए मुझको तेरी यादें। मेरे सारे गीत बने मेरे दिल की फरियादें। ओ घर आजा परदेसी, कि तेरी मेरी एक जिंदड़ी। संजय, आप ते ही बोलूं मैं, मेरी तरफ देखो तो सही एक बार। मैं हूँ आपकी काजल। हाँ भाई। संजय, इग्नोर क्यों करने लग रहे हो मन्ने? उसकी वजह भी तू ही है। क्यों? मैं तो वो ही हूँ जो तेरे ते इतना प्यार करया करता। फिर मन्ने ना करया प्यार? प्यार? किसी और का पाप अपने पेट में ले हांडे है अर इसने तू प्यार कहवै है? किसे और का पाप? तन्ने शर्म आई या बात कहती हाणा? तन्ने मेरे पे थोड़ा सा भी भरोसा कोन्या? खुद ते भी घणा भरोसा करया था मन्ने तेरे पे, पर तन्ने मेरे बारे में और मेरे परिवार के बारे में कुछ कोनी सोची। अरे, मैं के मानूं था तन्ने, अर तू के लिकड़ी। जिस दिन तन्ने मेरे घर की दहलीज लांघी थी ना, उस दिन भरोसा टूट गया था। अर आज तू भरोसे की बात करे है। यो कौन सा भरोसा है संजय, जो मैं एक बार नाराज होकर घर छोड़ के गई अर तेरा टूट गया? तन्ने फिर मुड़ के ने मेरे फोन ठाण की भी जरूरत नहीं करी। तन्ने नू नहीं सोची वा जीवे है, मरे है, किस हालात में होगी। अरे कम से कम एक बार पूछता तो मेरे ते फोन करके, मैं राजी हूँ तेरे बिना अक ना। इसा कोई पल कोनी गया काजल, जिसमें मन्ने तू याद कोनी करी। हर एक मिनट, हर एक सेकंड में तन्ने याद करया करता, पर तन्ने मेरी आत्मा पर चोट मारी है, मेरी रूह तई कांप गई थी। बहुत याद करी मन्ने तू। तेरे याद है, याद हो पहला दिन, जिस दिन तू बहू बन के मेरे घर ना आई थी, अर मेरे बाप ने के कही थी? बेटी, ऊँ तो तू घणी समझदार सै, समझाण की जरूरत कोनी। फिर एक बात कहूँगा, बहू नहीं, तन्ने बेटी बना के ल्याया घर में। अर इसा कोई काम नहीं होना चाहिए जिसते म्हारी नीची नाड़ हो। किसी बात करो स्याणा, सारे घर की जिम्मेवारी आंदे संभलवाओगे के बहू तै? पर थोड़ा नाच गाणा कर लेंदे, बहू का जी लावांगे, आप संभाल लेगी, बतेरी समझदार सै। अरे जी तो लावेगी। चल। जो जिम्मेवारी हो बतानी तो पड़ै बालकां दी। बतेरे दिन पड़े हैं। ठीक सै बाबू, इब तो आई आई है, बतेरे दिन पड़े, फिर समझा दिए भाभी ने और भाई ने। भाभी, चलो ना नाचेंगे। और बाबू, आप बैठक में बैठ जाओ ना, इधर भाभी डांस कर लेंगी। देख ले, के तावळ लाग रही है। ओ काका, पी लो, जाओ। इबे जीजी ने थोड़ा आराम कर लेण दे, थक रही होगी शादी में। आए, फिर कद कद ब्याह हुआ भाभी? चलो ठीक सै, तावळा काम ताम कर लो, मैं जाऊँ मैं। ठीक सै, चल बेटी। चलो, चलो। कसुत्ता चाचड़ गया तेरा तो नैना। अच्छा तो पूछे ना बेटी, म्हारी तो खुशी का ठिकाणा ही नहीं रह रहा। नैना, ये कह के नहीं आई थी के गली में लुगाइयां नै, अक म्हारे गीत गावांगे, नाचेंगे? कह के आई थी माँ, सारां को कह आई थी। आई है ना तो मेरी क्या गलती, काम कुम करती होंगी और आ जाएंगी धीरे धीरे। नैना, दोबारा कह आवे, लुगाई लिकड़े भी तो कोना मत कर जेता। लुगाइयां की भाज रही है शर्म। म्हारे कुछ होगा ना जिब उनका काम होया करे, हम सब तै पहले जाके बैठ जा, न्यू करो, घर घर की नाच लियो इतने। बेटी, तू उठ पहले, म्हारे दुल्हन नाचा करे सब तै पहले, दिखा दे नाच के ना। हाँ भाभी, भाभी खड़े हो लो ना आप भी। और चल तू भी खड़ी हो ले। खड़ी हो तो। मन्ने तो इसा आवे नाचना। कोई बात ना, दोनों भाभी ना। कौन सा गीत गाओ, न्यू बता दो। माँ, वो गा दे, मेरे सिर पे बंटा टोकणी। ठीक सै, ले दे। और इतना घर घर की तो करा कुछ, इतना आवेंगी लुगाई। आज तो मेरी दोनों भाभी नाचेंगी। मेरे सिर पे बंटा टोकणी, मेरे सिर पे बंटा टोकणी, मेरे हाथ में नेजू ढोल, मैं पतली सी कामणी, मेरे हाथ में नेजू ढोल, मैं पतली सी कामणी। एक राहे मुसाफिर मिल गया, एक राहे रे मुसाफिर मिल गए। छोरी एक घूंट पाणी रे पिलाए, मैं परदेसी दूर का। छोरी एक घूंट पाणी की पिला। छोरे ना मेरी डूबे डोलची, छोरे ना मेरी डूबे डोलची, छोरे ना मेरा न्यावे शरीर, मैं पतली सी कामनी, छोरे ना मेरा न्यावे शरीर, मैं पतली सी कामनी। छोरी बाप तेरे के, छोरे किसके सोत में पावने, छोरे किसके। भाई आ गया, माँ, भाई। हाँ, सही टाइम पे आ गया संजय, नाच बेटा। हम पागल हो रहे हो क्या? मन्ने ना आता नाचना। पागल है, अच्छा। माँ झूठ बोले हैं। बेरा कोनी। मटकते हांडे जाओ सारी जण, अपने आप। ये तू पागल है क्या ना? और किसको नाच जावे? ब्याह तो तेरा, नाच। नाच, पीछे वारूंगी फिर देख। नाच। नाच, माँ गीत गाने। I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do, so instinctive and so passionate. Every word I move, so descriptive, like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Saini, मेरी बात सुन ले, ब्याह में कोई कमी तो नहीं रही? ब्याह में के कमी रह थी? धूम धड़ाका तै। सूत्र ढाल निमट गया सब। तो तेरी बेबे सावित्री भी पूरी राजी होकर गई है। सावित्री की बात छोड़, मैं न्यू कहूँ, कोई भी रिश्तेदार जो चूं भी करी हो तो, क्यों खर्चा खातर तो पाछो ने खचाए कोनी। और नैना, वो तेरी सहेली आई थी, वे के कह थी? वो तो बाबू न्यू कहवै थी कि सही प्रोग्राम कर रखा है, ऐसा प्रोग्राम तो हमने किसे का भी ना देखा। मगर मेरे बाबू सेठ सै, क्याहें की कमी थोड़ी ना रहने देगा। बेटी, इब्बे के है, काल नै तेरा ब्याह करेंगे जिब देखिए कती ठाट बाट तै। ए माँ, मन्ने इब्बे ब्याह ना करवा। ए डटो, अरे ओ नरभाग, तू के देखण लाग रहा है? ब्याह तेरा भी इसा ए धूम धड़ाका तै करूँ है, मगर तन्ने तो तावळ लाग रही थी। देख ले माँ, मार नहीं ताने बाबू। तो मारेगा भाई, मेरे तो शौक नू के नू रह गए, लिया आया तू तो कोर्ट मैरिज करके ने। ब्याह कर लिया सब पूरे। तो एक के तो ब्याह के शौक पूरे हुए हैं, मैं तो अलग अलग करना चाहूँ थी। तेरे ब्याह में अलग ड्रेस पहनूं और उसके ब्याह में अलग, उसके शौक पूरे करन पाई, तेरे तो सारे के सारे रह गए। देख्या, छोरी के सारे शौक धरे धराए रह गए। किमे तो सोच्या करो, अक अच्छा करूँ, गलत करूँ हूँ। बाबू, न्यू तो बता दो, मेरे में के कमी है? कोई बात कोना, गलती हो जाया करे, पर न्यू थोड़ी है कि आप बार बार में कहोगे। कोई बात ना बेटी, तेरा सुसरा का चाल रहा दिमाग, अर तेरे में के कमी है? आच्छी बबूल सी बहू है। मेरे बेटे की तेरी तो राम सीता वाली जोड़ी सै, काली ना मान्या कर। और माँ, सही कहो है, तू ये मेरी साइड ले है, बाबू तो कदे लेंदा है कोनी। देख बेटा, बात जो गलत हो तो गलत हो, फेर इब न्यू बता, बार बार दोहराए तै के कुछ राह लाग है? तो या बात तू बाबू समझा ना माँ। बाबू 2 महीने बालक सै, जो समझावे। अरे मेरे भी तो शौक थे, अक मेरा बेटा नै धूम धड़ाका तै ब्याहूं, हैं, लोगां धोरै कार्ड लेके जाऊं है, बताऊं है, अक भाई छोरा का ब्याह सै। अरे अरे बाबू, वो तो शुक्र मान तेरे दो छोरे थे, जिनका खा रखे थे, उन तक खवा दिया, ना तो जूत मरवाने वाले काम कर रहा था। मेरी बात सुनी बे, जो तेरे भाई ने करया ना मनदीप ने, यो काम ना कर दिए मेरी लाडो। सूत्र ढाल जो संजय का ब्याह करया ना, न्यू धूम धड़ाका तेरा ब्याह करना है। मैं ऐसा काम ना करूं, मैं तो थारा पूरा खर्चा करवाऊंगी। तब नहीं बेरा लागे कि बेटी का ब्याह क्यूकर होया करे। नैना, बेटा, मैं इसे दिन का इंतजार करूँ हूँ, अक कद तू डोली में बैठा है, बेशक फिर भगवान ने प्यारा हो जाऊँ, कोई हट कोनी। किसी बात करो हो स्याणा, क्यों हो जा भगवान ने प्यारा? बेटी ने अपने हाथां तै विदा करेंगे, कन्यादान करेंगे। अर बेटी, हम खर्चा तै कोनी डरदे, हम न्यू डरा हाँ कि बस इज्जत खराब ना हो जाए हमारी। ना माँ, कोना करूँ ऐसा कोई भी काम जिससे मेरे बाबू ने गली में नाड़ नीची करके चलना पड़े। देख्या मेरी लाडो, मन्ने पूरा विश्वास है। बाबू, मैं, हाँ बेटा। कहूँ थी, वो काकी के लाडू पहुंचा दो, कल नू लाणे आले काम हो जाएंगे। मेरी काकी का तो बेरा है मेरी माँ ने। क्यों माँ? बेटी। ताने मारती नहीं, वार ना करे। ठीक है, घाल के धर राखे, दे के आणे भूल गई, आज दे के आऊंगी बेबे, काम घणे थे। एक काम कर, थैली में घाल दे, मैं दे आऊंगी, मैं भाई मैं चल जाएंगे बाइक पे। घाल के धर राखे भाई मनदीप, बेबे ने ले जाइए बिठा कर, दे आइए। ठीक सै माँ। और के किमे तो कर लिया करो ससुर आला, बिना कहे किमे नहीं करता तू। दो पेट और ये तीन भी हो गए, ठीक सै। सारा काम करो बाबू। करे बाबू, नू तो मेरा भाई काम नू। चित भी तेरी, पट भी तेरी, आग ला दे है पाणी में आप, और फिर तो ठीक सै भाई, हैं? बाबू, नू थोड़ी ना सुणन दूंगी इसने। तो ये बैठे बैठे काम कौन चाला, काम संभाल लो, सारा कुणबा बैठ गया। भाई रे। बहू भी आ रही है, जाओ। कई सामान रह रहे हैं, वहाँ पहुंचा के आणे हैं। इतना चल। भाभी, लाडू घाल दे, मैं भाभी धोरै। अरे, फोन किसका आ गया? तेरी सहेली का। फ्रेंड ना करना काम रे, चलो कर लो काम। पहले बेबे चाय पीऊंगी, फिर दूंगी लाडू। तूने रेड बुल कद तै चालू कर दी काजल? ब्याह पाछै जमा ए बदल गई तू तो। अच्छी हुआ है या, एनर्जी ड्रिंक है, एनर्जी मिल जाए इसते। थोड़ी देर मिले है, पाछै माणस का बल्ब सा बुझ हो जाए है। अर इसते? ये तो यार पेप्सी है, सदाबहार चीज है। आजा, इब नू बता, लंच आड़े बैठ के करेगा, चालां थोड़ी देर पार्क में? आड़े बैठांगे यार, पार्क में घाम जितना बेरा, के करांगे पार्क में? आजा। चाल ना, पार्क में हांडेंगे, आजा। करया तो धोखा है काजल तने मेरे गैल। क्यों, इसा के कर दिया मन्ने? यार तने बिना बताए तो ब्याह कर लिया, ऊपर तने मेरा कार्ड ती नहीं दिया, कम से कम ब्याह में तो बुला लेंदी। यार, मेरे पापा ने बहुत तगाजे ते कर दिया ब्याह। तने बेरा है ना, मेरी दादी की तबीयत खराब रहा करती, तो फिर पापा बोले, के बेरा कद टपक जा, तू कर करा के नै अर अपने हो दूर। इब ऑफिस वगैरह में तो मैं आऊँ हूँ डेली, अर तू टेंशन मत ले। एक बात बताऊं? पार्टी दे दूंगी मैं। पार्टी तो यार कोई बात कोनी, बाकी तेरी दादी मरी कि ना मरी, तेरा ब्याह की सुन के ना मेरी माँ ही जरूर मर गई। गंदा, देख कितना भुंडा बोला है। तो सही कहूँ मैं यार, कितनी चाहत है मन्ने, पूछ ना बस। मेरे दिल के अरमान दिल में रह गए। तेरे चाह के थे मेरे ब्याह के ऊपर, खील बगावे। यार किसी बात करे है, दोस्त सूं तेरा मैं। मन्ने भी बेरा। पूछ ल्याता तेरी खातर, तने कोए बढ़िया गिफ्ट देंदा, एंजॉय करां यार, बता। गिफ्ट दे दे, गिफ्ट। सुन। गिफ्ट। तेरे ते मेरा वादा है, तने इसा तोहफा दूंगा एक दिन, सारी दुनिया एक कानी, अर मेरा तोहफा एक कानी, याद रखेगी उम्र भर। इसा के मेरे खातर ताजमहल बनवाओगा? बनवा तो मैं ताजमहल भी देंदा, पर तने मुमताज आले काम ना करे मेरे गैल। बीच बिचाला छोड़ गई, ब्याह करवा गई आप पे आप। अच्छा, एक बात बताऊं? बताऊं? मेरी फैमिली बहुत अच्छी है, मन्ने बहुत बढ़िया तरियां राखे है। और मेरा हस्बैंड तेरे ते भी सुथरा है, उसके तो सिर के बाल भी ना उड़ रहे। मेरे कड़े उड़ रहे हैं, बता। दिखा, दिखा। मेरे भी कोनी उड़ रहे। दिखा, दिखा, दिखा। ना यार। दिखा, दिखा तो एक बार। काजल, तू मन्ने बेरा, मन्ने जलान की मारी करे, ऐसा कुछ कोन्या पावा, ठीक है। बाकी मैं फोटो देख भी लूंगा, फोटो दिखाइए तेरे ब्याह की, मन्ने एल्बम देखनी है। ठीक है, हाँ, ब्याह की एल्बम तेरा सलमान खान ने किसा हीरो टोहया तेरे। सलमान खान कोनी, ऋतिक रोशन है। अरे जॉनी लीवर भी ना पाओगा। बावली। यार तोड़ रहे यार तेरे। बाकी देख, कुछ भी हो, देख, मन्ने इतना बेरा है, मैं तो तले तले पाऊंगा यार। तेरे तो हाइट भी ज्यादा है, तेरे तो सुथरा भी ज्यादा है और बाल भी सुंदर। ना यार, या तो गलत कहा तू। मजाक करूं यार, कितना चिढ़ जा तू हर बात पे। काजल। बस पूछ ना तू, तेरे ब्याह की सुन के के बीती है मेरे ऊपर, सदमा लग गया मेरे। आजा। सुन तो। देख, मूत पी पी के ना बोतल पौए कड़े गेर राखे हैं। अच्छा, तन्ने मूत लाग गया है। और 12 12 है। अमृत था इनमें। अमृत है, 12 12, 13 1300 रुपये बोतल आ रही है। खामखा ही पीसे फूके हैं, इतना का घी खा ले ना तो शरीर में जान आवे। एक बात बता मन्ने, ये तमने लुगाई पतोहियां ने हमें कद्दे कोनी रोका टोका, तमे यो मेकअप शेकअप करो हो, कितना ए लियाओ, 5-5 हजार रुपये, 10-10 हजार रुपये के बीरबानी ला दे है, हम तो कोनी रोक टोक करां। मन्ने तो देख स्याणा कदे मेकअप करया नहीं। रही बहुआं की बात, छोरियां की, हाँ। वो करें तो आदमियां की मारी करें हैं, आदमियां ने दिखावां हैं, वो के अपने आप देख कर। अरे फिर हम भी तो न्यू करां, हाँ, ब्याह शादी में। डट जा एक बार, गेरां है टूक तने भी है, डट जा। मेरी बात सुन, हम भी तो न्यू करां हां ना, अगर ब्याह शादी में रौनक लागे, हाँ, है ना? दारू पिए तो रौनक लागे। दारू पीने की बात कोनी होंदी, एक आपस का प्यार प्रेम हो यो। है ना, मेल जोल हो। और रोटी तो कितनी बढ़िया खुआ दे, वह आई नहीं होंगी, और इतना पौवा प्या दे, चाहे रोटी ना दे, न्यू कहेंगे बहुत बढ़िया इज्जत करी। अच्छी बात करे, पौवा पिए बाद रोटी की जरूरत ना होंदी, आदमी वो अच्छा के लिए है। बेरा। तड़कै उल्टी और गेरै हो बिना खाए। जीजी, हाँ? रोटी घाल दूं? ना, रोटी तो ना खाऊं तमन्ना मैं। क्यों? शेक बना रखा हो तो दे दे। शेक तो ना बनाया आज, केले खत्म हो गए थे, दाल बना राखी है। दाल तो मन्नै भी पसंद कोना, फिर तो मैं आज बाहर ही खा लूंगी। वो भी मेरे कलीग का बर्थडे है, तो वो पार्टी देगा। अच्छा। हाँ। फिर भूखी जाओगी ड्यूटी पे, देख्या तो ना जा, तो मन्नै पहला बता दिया कर, जो कुछ खाणा हो मैं बना दिया करूंगी। तो एक काम कर, कोल्ड कॉफी बना ले। कॉफी तो है घर पे? हाँ, कॉफी तो है। दूध भी है। फिर नू है। हाँ। रोटी खाए ते पेट भरेगा, कोल्ड कॉफी ते के तान बाजे है। हाँ, तो मैं कहने लग रही है रे, खा लूंगी मैं जाके ने। पार्टी है तो सारे पार्टी करेंगे। जंक फूड आओगा, फास्ट फूड भी कई दिन हो गए खाए, आज तो खा ही लूंगी। सारा दिन खाली पेट रहोगे और फिर फास्ट फूड खाओगे, पेट खराब नहीं हो जाएगा आपका? तमन्ना, और इब के ऑप्शन है, तू बता दे। रोटी घरां बण नहीं रही, दाल मैं खाया नहीं करूं, शेक खातर केले हैं कोन्या, तो मन्नै नुए जाणा पड़ेगा। कोल्ड कॉफी बनाती हो तो बना दे, ना मन्नै बहुत लेट होण लग रहा है, मैं जाऊं हूं। फिर तो थम एक काम करो, कॉफी भी ठीक ना रहे, दूध ल्या दियो एक गिलास और पोहा बना दियो, तो जल्दी बन जाएगा। ठीक सै, जल्दी रेडी हो ल्यो। होगी रेडी तो मैं, ले आ जल्दी। ठीक। गिफ्ट तो लिया है कोन्या उसकी खातर कुछ भी, आज मन्नै जाते वक्त ले लूंगी, कोई बात नहीं। तमन्ना, मेरा पर्स भी लेकर आइए। तमन्ना। हाँ माँ। के कर रही है बेटी? कुछ साग पाणी बनाया है कि ना बनाया? माँ, दाल बना ली और चून भे के धर राख्या है। मखा पाछै रोटी बना लूंगी। भाई, मन्नै तो भूख लाग रही है ना बेटी। भाभी, तमने एक बात सोची? बता। देख, आपां तो रेस्ट भी कर लेवां हैं, आराम तै रोटी पाणी भी खा लेवां हैं, और घूम फिर भी लेवां जब अपना जी करे। और बड्डी आली भाभी कितनी परेशान रहवे है, सारा दिन ऑफिस में बैठी बैठी काम करे जावे है। ले। मैं तो बस इतना चाहूँ हूँ कि अपने घर में कोई लड़ाई झगड़ा ना होवे। भाभी ज्यूकर कहो ना, नू कर लिया करो सारे। या ए बात मैं समझाण आई थी बेटी, उसका ड्यूटी का काम। घरां देख, तमन्ना रही, तू रही, मैं रही, रह्या खुआ काम करना है। उन्नै अपनी उसकी ड्यूटी तक रहण दिया करो, घरां आके उस पर काम की ना सोचा करो। अब देख बेटी। माँ, मैं उस पे किम्मे काम ना करवाती। वा जब सुबेरे उठे ना, सारा काम करके मैं रेडी राखूं और उसका टिफिन भी बांध के दे दूं। और सांझ नै आवे, उन्नै करणा के, रोटी खाकर आराम तै सो जावे। बस। इस तरह के चाहिए आदमी नू तो छोटी वाली भाभी घणी ही समझदार है, जिसी हम सोचे थे ना, उसी तो जमा भी कोन्या, उस तै घणी अच्छी। समझदार बनकर रहेगी, जिबे घर बसेगा। बेटी, मेरा कहण का मतलब यो है, अर तू भी सुन ले, घर तै कॉलेज अर कॉलेज तै घरां। ए माँ, कॉलेज तै मेरे एक बात ध्यान आई, मेरे कॉलेज में तो ना ट्रिप जावे छोरी छोरियां का, अर मन्नै प्रोजेक्ट बनाना है, अर तू कहे तो मैं भी चली जाऊं। ना ना बेटी, इस बात की परमिशन देगा तेरा बाबू? जब मन्नै हाँ भर ली ना, एक लाठी ठावैगा अर एक धरेगा। माँ। तू नू बता, तन्नै घूमण जाणा है तो झूठ क्यों बोल रहा है कि प्रोजेक्ट खातर जाणा है? भाभी, झूठ ना बोलती, जब मेरी बात थमनै झूठ लागे ना, तो मेरे गेल कॉलेज में चाल पड़िए और अपने आप सुनाइए के कहवेंगे वो। मैं थोड़ी ना झूठ बोलूंगी, काम सेती जाऊं और इस बहाने घूम भी आऊंगी और प्रोजेक्ट भी बन जाएगा। जी, तेरा बाबू तै तू कहवै ना या बात, मन्नै बुला लिए, थोड़ा सारा मैं भी ला दूंगी, मानेगा तो। बाबू तै आज तक मैंने जो भी बात कही है ना, आज तक बाबू ने मेरे तै नाटी ए ना है, सारी बात तै की आराम तै हाँ भर देवे, तम तो ये पहाड़ बना दो बात का। तो तन्नै कोई नाटे थोड़ी है, तू चली जाइए। और तू के मेरे रोज रोज घूमण जा है। ठीक सै भाभी। नू है, ध्यान तै जाइए और ध्यान तै आइए। हाँ भाभी, सारी चीजां का ध्यान रखूंगी, बस तम जो मन्नै कही ना उस बात का। मेरी बात सुन बेटी। हाँ माँ। कोई भी इसा काम नहीं करना घर में, अक जिस तै तेरे सुसरे की नाड़ नीची हो जा। कोई बड़ी लुगाई आ जा, पांच उचकारे, नमस्ते करे, सीधी भीतर। नू नहीं ढूंगा का ढूंगा ला के बैठ जा, नू कहेंगी फलाणा कै इसी बहू आ रही है। अब लुगाइयां बैठ बैठ कर ना बात सुणै है, माड़ी भी अकल कोन्या। थमनै खाण का, पारण का, इस घर में बेटी किसे चीज का भी तोड़ा नहीं रहेगा। जिसी मन्नै नैना ना, नैना तै भी फालतू थाम हो। बहू नहीं, मैं थामनै अपनी बेटी मानूं। माँ, एक बात बता, भाभी हर किसी हैं, तन्नै दिखी कोन्या? माणस का एक दिन में बेरा लाग जाया करे। और भाभी हर नै तो इतने दिन हो गए इस घर में। यो भी मेरा ही घर है। इब अपना घर समझोगी ना जिबे काम चलेगा बेटी। मन्नै थम सासू ससुरे ना मान राखे, मेरे खुद के माँ बाप मान राखे हो। और इस करके मैं कदे है ना इस घर नै उजाड़न की ना सोचूं, बसाण की सोचूं। ठीक है बेटी, इस घर नै ना तोड़ियो, थारा बहुत उपकार होगा म्हारे पै। जा तो रोटी सेक ल्या, मन्नै भूख लाग रही। और तू गर्मी में मरण लाग रही, तू लत्यां का प्रेस कहवै थी करूंगी, कर ली? ए माँ, लत्यां का प्रेस तो मन्नै कर ली थी। एक सूट रह रहा है माँ का, ऊपर कर दियो, धोया था माँ ने अपने आप ही। ये, this. This is my Kajal, my sweet home. देख के चल, देख के। देख, शक नहीं होना चाहिए किसी का। पैग पी रखे कि हाँ। कोई है ही नहीं घर पर तो। Hi, baby. He is my absolute sweet husband. हाँ, भाई। My God. कौन है भाई तू? दोस्त। दोस्त। Let me tell you who is he. Wait a minute. Sit down. पागल लौंडे। ओ, थोड़े ही। He is my friend plus colleague, office friend, Mr. Harish. Hi, nice to meet you. तन्ने भी दारू पी रखी है? ना। काजल ने भी नहीं पी। नहीं पी। दारू नहीं पी। गाड़ी तन्ने चलाई है? मैंने चलाई। मैं चला के अरे, मैंने चलाई है गाड़ी तो, झूठा। नहीं बेबी, ये गुस्सा करेगा, अनपढ़ गवार आदमी लग रहा है ये तो। भीतर जा। भीतर? ये भीतर ही तो है, घर के भीतर ही तो आए हैं हम। देख दोस्त, चलता आजकल ज्यादा गुस्से वाली बात नहीं। अरे, वो मेरे कलीग का बर्थडे था ना। हाँ। He gave us party. We drunk. देख दोस्त। Okay, Harish, get out from my house. Bye. We'll meet soon, Harish. We'll meet tomorrow in the office with a new morning. तेरे तो बात करने का कोई फायदा नहीं। चल, खड़ी हो जा। चलो। आपको पता है पार्टी में कितना मजा आया? ए तो डीजे, ऊपर से ड्रिंक, ऊपर से शकीरा। Wait, I can do ramp walk in this condition. Do you want to see? हाँ, बस इतना कहूँगा, अगर बालक बाहर भीतर आवे जावे, किमे खावे पीवे, ओढ़े पहरे, रोक टोक ना करिए। स्याणा, नू बता, मन्ने के भूंडी लागेंगी? बहू हैं कहण में, मैं अपनी बेटियां ते बढ़ के मानूंगी इनने। अर इसने या गलती कर दी तमन्ना ने, पर हूँ या भी स्वभाव की बहुत ठीक सै, अर बड़ी बहू तो ये बात सै कि म्हारा न्यारी है। मेरी बात सुन, बहुआं में फर्क कोनी करता मैं ना, मन्ने कदे तमन्ना के बारे में, भी काजल के बारे में ये सुणन ना मिले। हाँ, बस इतना ऐसा है, थोड़ा हाँ, जो एक उमंग हो है, जो एक मन के भाव हो है ना, जो लाड हो, वे थोड़े है। चलो कोई बात नहीं, न्यू कहा रै गई बात का के पछतावा। मैं तो पड़ोसन ने देख देख के ना दुखी हूँ। मैं कहा, बहुआं ने तन्ने बेरा है, ये रामकिशन की बहू क्यूकर राखै है, काम काम खातर है, वो नहाण धोण का भी टेम ना देती बेचारी, है ना। एक बात बताऊं, मेरा कहने का तो मतलब यो है कि दूसरे माणस का बोल अपने मुंह में घाले ही नहीं, क्योंकि दूसरे की बात करी और अपने घर में फूट क्यों, न्यू कहा रै भीतां के भी कान हो, के बेरा कौन सुन ले, न्यू कह देंगे अक म्हारा जिकर राखे सै। जो कुछ होया कल, के वो सब ठीक था? मन्ने तो ना लगता वो कुछ गलत था। तन्ने तो ना लगता, लेकिन था तो गलत है। क्यों? इसा क्या कर दिया मैंने? अरे, दोस्त की जन्मदिन की पार्टी थी, थोड़ी सी ड्रिंक कर ली, क्या बड़ी बात है? होश नहीं था तन्ने, नशे में धुत थी। सारा बेरा मन्ने, A ते लेके Z थी। मैंने ड्रिंक करी, उसके बाद खाना खाया, मेरा दोस्त मन्ने यहाँ तक छोड़ के गया, मैं अंदर गई, मैंने चेंज करा और मैं सो गई। बता और क्या करा था? अगर मन्ने होश नहीं था तो मेरे याद क्यूकर है ये सारी चीज? काजल, जो तन्ने छोड़ना आया था ना, बस, बहाने बनाने छोड़ दे। उसकी नजर ठीक ना थी। मेरे दोस्त के बारे में कुछ नहीं सुनूंगी मैं। दोबारा अपनी जुबान पे उसका नाम मत ले दिए। तू उसने 2 महीना ते भी ना जानन लग गया है, और मैं उसने 4 साल तै जानू हूँ। काजल, तू 4 साल तै बेशक जाणै है, लेकिन एक लड़के की फीलिंग ना मैं अच्छे तरीके से समझ सकूं हूँ। के समझा तू? के है उसकी फीलिंग? बता। उसका इरादा गलत था तन्ने लेके। अच्छा, अगर उसका इरादा गलत होता या वो कुछ गलत करण की कोशिश करता, तो आज तै पहला उसने कई मौके मिल लिए, वो कर चुका होता। और तू क्या सोचे है, अगर एक लड़की नशे में धुत है और उसका दोस्त जिसकी नजर ठीक ना है, वो उसने घर ती छोड़न आवे है, तो तन्ने के लागे है वो उसने सही सलामत घरां छोड़ देगा? ना, अगर उसकी नजर खराब है तो वो रास्ते में कुछ ना कुछ कर देगा। मौका है उस धोरै, तो तेरी ये वाहियात बात मेरे पे ना सुनी जा। ध्यान राखिए, आइंदा कुछ कहण की जरूरत नहीं है। काजल, मेरा इसा कोई इरादा कोन्या अक मैं तन्नै हर्ट करूं, तेरा दिल दुखाऊं। मैं तन्नै बस समझाणा चाहूं हूं, यो तेरा दोस्त तेरे खातर ठीक कोन्या। संजय, बस! कितने एक इल्जाम लगाओगा मेरे ऊपर? इसका मतलब तो तन्नै मैं चरित्रहीन साबित कर दी। कहणा के चाहवै है तू? मैं न्यू कहणा चाहूं हूं, तन्नै तेरा दोस्त प्यारा है या मैं? कंडीशन टेक है के? मैं तेरे तै पूछूं हूं, सवाल करया है, अर सवाल का जवाब सवाल नहीं होता। एंड बता, तू के चाहवै है, करवाणा के है तन्नै? तू तेरी जगह पे है अर मेरा दोस्त उसकी जगह पे है। तू उसकी जगह नहीं ले सकता अर वो तेरी जगह नहीं ले सकता। तो न्यू थोड़ी ना होया करै। देख, इब तेरा ब्याह हो गया है, इब तन्नै तेरा दोस्त छोड़ना पड़ेगा। अगर मैं न्यू कहूँ कि मैं मेरा दोस्त ना छोड़ूं तो? तो फिर इस रिश्ते नै छोड़ दे, इस घर नै छोड़ दे। ठीक, वो कह्या करै ना, जिसनै जाणा होवै उसनै एक छोटा सा बहाना काफी होया करै। आज तू मेरे तै मेरा दोस्त छुड़वाण लग रहा, काल नै तू न्यू कहेगा अपणे घर क्यां नै छोड़ दे, परसों नै मन्नै सारे किते कै आणा जाणा, मेरी जेल कर देगा तू तो। ना, यो कोन्या हो सकता, मैं ना छोड़ूं मेरे दोस्त नै। अगर तन्नै जाणा है, तू काल जाता, आज चले जा। बस कर काजल, इसा ना हो मेरा हाथ उठ जा। बस संजय, इसा ना हो मैं मेरी मर्यादा भूल जाऊं अर तन्नै सारी जिंदगी मलाल में रहणा पड़ै। बेरंग सी है बड़ी जिंदगी, कुछ रंग तो भरूं मैं अपनी तन्हाई के वास्ते, अब कुछ तो करूं। ले, मैं तय करवा दूंगा। ना, बस होगी। कित की तैयारी कर रही? जाऊँ हूँ। कित जाओ? आज तो संडे है वैसे भी। कपड़े लेके ड्यूटी पे तो जाया ना करूँ मैं, अपणे घरां जाऊँ। अच्छा, अच्छा, चल ठीक है, दो चार दिन घूम आ, तेरा मूड भी ठीक हो जाएगा। दो चार दिन खातर ना जाती। और? हमेशा खातर जाऊँ हूँ। तू पागल है के? न्यू थोड़ी ना होया करै। देख, यो मजाक अच्छा कोनी यार। मजाक ना करती मैं, मजाक तो थमनै बणा दिया मेरी जिंदगी का। जब देखूं जब कलेश। ठीक सै बस। तो गलती आपकी भी तो है। हाँ, गलती सारी मेरी है। इस घर में इतने दिन तक सहण लाग रही थी, रहण लाग रही थी। देख, आपां बैठ के बात कर लेंगे, सॉल्यूशन हो जाएगा, कोई बात कोनी यार। मैं आज के बाद कुछ कोनी कहूँ तेरे तै, तू कित मत जावे। ना, इन चीजां के सॉल्यूशन ना होया करै। हो लिया जो होणा था। मन्नै बहुत तो थारी सुण ली अर बहुत कह ली। इब ना मेरे में हिम्मत रह रही सुणन की अर ना रह रही कहण की। इब मन्नै जाण दे, और कोई बात ना करनी। यार, लड़ाई किसके बीच में ना होती, सबके बीच में हो जाया करै। इसका मतलब यो थोड़ी ना है अक तुम घर छोड़ के चले जाओगे। लड़ाई लड़ाई के तरीके तै हो ना, तो सही जाया करै। आपने मेरे आत्मसम्मान तै ठेस पहुंचाई है। इस घर में मुड़ के दोबारा आऊं कोन्या मैं। हट लो मेरे रास्ते तै। मैं गलती मानण लाग रहा अपनी, सुणे। तो फिर आओ, मुझको रुलाओ, तो फिर आओ, मुझको सताओ, आ भी जाओ। आ गई काजल तू? आ गई यार। अर बस, हमेशा खातर ही छोड़ आई उसनै मैं। इब ना जाऊँ इस घर में उल्टी। पेट में जो बाळक सै ना, उसनै भी अपणे आप पे पाळ ल्यूँगी अर अपणे घर में लगे रह ल्यूँगी। सुण, तन्नै परेशान होण की जरूरत कोन्या, मैं हूँ तेरी गेल। मन्नै भरोसा था इस बात का। जमा एक नंबर का फैसला लिया है कि तू ना घर नै छोड़ आई। तेरे लायक तो शुरू तै ही कोनी था। मैं तो जिस दिन तन्नै फोटो दिखाई ना, उसे दिन देख लिया था मैं तो धाक के, नकली, घटिया, गलीज, नीच आदमी। हरीश, इसा ना था वो। पर ये बेरा ना उसके के हो रहा है, आजकल इसा बणता जा रहा है। या तो किसे गलत की संगत में बैठण लग गया, अर ना कोई और बात हुई है। मेरी बात सुण, बात संगत की कोन्या, कई बार कुत्ता का घी हजम कोनी होया करै। तेरा उसका के लेवल है, सोच के देख एक बारी। कड़ै टै टै, कड़ै मैं मैं, बता, हैं? ठीक सै, इब अपणे घरां रह लूंगी मैं। मेरे माँ बाप रहे, पाळ लेंगे मन्नै, बस मेरे घरां छोड़ आ। चल। काजल सुन, बहुत दिन होए मैं तेरे तै कुछ कहना चाहूँ था। हाँ बोल। कई बार मैंने कहने की भी सोची, पर कहने की हिम्मत होई, इतने तेरा ब्याह हो लिया था। मैं तो तन्ने एक बात कहूँ हूँ, तू तेरे घरां मन्ने जा। जो तेरे पेट में बालक है ना, इसमें मेरा नाम दूंगा। शर्म आवे है तने? के कही है? मने तो ना बेरा था आज ताईं तेरी मेरे खातर या मेंटालिटी है। मैं तने सिर्फ अपना अच्छा दोस्त समझा करती। चल्या जा मेरी आंख्यां के आगे तै, जा। मैं बहुत घणा प्यार करूँ काजल तेरे तै, पर इब तो अभी भगवान ने मिला भी दिए। जे तू चाहो ना, आपां एक हो सकां हां। मन्ने सोची ना थी हरीश, तू मेरे बारे में इसा सोच सके है। मैं इससे पहला कुछ और कदम उठाऊं, तू आड़े तै चल्या जा। मैं तन्ने कुछ ना कहना चाहती हूँ। मेरी जा, निकल आड़े तै, जा। मैं पुलिस ने बुला लूंगी। मैं ना जानती इतना तू कौन है। देखे बिछड़े मीतों का, सारी सारी रात जगाए। सारी सारी रात जगाए मुझको तेरी यादें, मेरे सारे गीत बने मेरे दिल की फरियादें। ओ घर आजा परदेसी, कि तेरी मेरी एक जिंदड़ी। संजय, मेरे सब कुछ याद है, मैं मानू हूँ मेरी कुछ गलती रही है गैलडे टाइम में, पर नू तो कोन्या ना तू भी कती ठीक था। कुछ चीज तो तन्ने भी तेरी सुधारनी चाहिए। सारी चीज मैं ठीक क्यूकर कर दूंगी? अगर एक रिश्ते में हम दोनों बंध रहे हैं तो एकला उसने पार क्यूकर तार देगा यार? तू बता। इन बातां का भी कोई फायदा कोनी काजल। वो टाइम था कोई, बीत गया। इब तू अपनी जिंदगी में खुश रह। तलाक के कागज भिजवा दूंगा मैं, साइन कर दी हो सके तो। सही कह है, खुश रहूंगी मेरी जिंदगी में मैं। अरे मैंने कितने फोन करे तेरे धोरे, तू एक फोन ठाण जोगा ना होया। आज मैंने जब तू देख्या ना, जब मन्ने इसा लाग्या, मन्ने नहीं तो कम से कम अपने इस बालक ने देख के तो ये खुश हो जाएगा, तेरा दिल थोड़ा सा तो पिघलेगा। पर ना, ठीक सै, भेज दिए कागज, मैं साइन करके थारे घर भिजवा दूंगी। और आज के बाद मैं भी तेरा मुंह ना देखूं, जब तन्ने मेरे ऊपर भरोसा ही कोनी तो। काजल, इस बालक ने इस बालक के बाप की मर्जी के बगैर लेके जाओगी?